अरे भैया केना जाई अरे कहो ना तो हमारा एकदम बिजी रहल अखन हो समय ना मिलल हो तो गलो एगो काम से निकलल हम। हम तोहरा भी जाई हां तो बोलो का समाचार समाचार तो सब ठीक है बा। सब ठीक बानू। हां सब ठीक देखो बा। समाचार है देखो ठीक है ना होकर तो भगवान की कृपा वो बा। तो है बा। हां हां तो आओ सब कुछ पूछे और सब एकदम मस्त है। सब ठीक बानू। हां हां तो चल जाओ कहीं ना घूमा ना फिर चले जाए। के क्या बा इजे रहल जाओ का समाचार एगो सवाल बता दो ना। सवाल बा हां आ तरह जो माने इहे एगो सवाल रहे हां बोली। कि प्यार तो अंधा होला हां प्यार तो आंधा है बा। आ प्यार अंधा होला शादी कोची होला शादी हां उ देखी प्यार तो आंधा होइबे करेला हां आ उ आंख के ऑपरेशन शादी शादी वाह हाँ आंख के ऑपरेशन हो जौन ऑपरेशन हो गइल एक बाद जौन खई है वो खुश रही है नाहियो कहे तब खुश रही है। अच्छा ऐसा बान हो लड्डू भाई शादी हाँ शादी हाँ, लड्डू तरह बा जौन खइलन वो खुश आ जब खा लेलन तो उ आउ खुश एक बाद अब कह मत अब उहे में परेशान रही है हाँ। लेकिन ना खोले रहल नो तब तो कहिए कि चलो होने मौजे बा लेकिन खा लिहन तो फिर तो उनकरा मजा में सजे हो जाए साजा हाँ। उनकरा समाज के 7 वर्ष मने जिंदगी भर करी सजे मिल जाए जिंदगी भर मिल जाए केहू कहला कि 7 जन्म ला साथी जन्म लेना ओइसे कहियो नो आदमिया कि शादी कलो इहे तो हम शादी कलब ना ई सब शादी के फेर में ना रहो कि हम तो करके एकदम कर लेलनु हां अब मजा बुझ गेलो कि ना अब तो हम समझ गए नी अच्छा समझ गेलो कि ना शादी बर्बादी या बच्चा पैदा करबो तो देश के बढ़ी आबादी बर्बादियो बाई में हाँ। साजा साथे साथे बा हां आ कोनो चीज के तारा दिक्कत ना शादी कर लेनु कोनो चीज के दिक्कत ना ना दिक्कत लेकिन बाल बच्चा के बानू हम्म। अब तू करैत रह और करले के बाद फिर जो नो तब जो तहारा तो अब तुहारा चप्पलो टूट रही नो हां अब बाल बच्चा के चप्पल लिया के देब अपन चप्पल टूटल पहनब ये बात एकदम सही राइट हां एकदम राइट हां ओके हां एकदम अब समझ गइल ई बात के समझ गई आओ देखो हमें बढ़िया बड़े पूछल लो हां हां लेकिन इहे से कहिला ये तो तोहर भी जाते हाँ, रही इहे बा शादी बर्बाद हां लेकिन शादियों ना करबनु वो में ठीक नहीं है वो में ठीक नहीं है हां और देखो शादी बानू घर के लक्ष्मी आ लक्ष्मी दे सही आ गलो तब तो ठीक हो तब तो एकदम वाह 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 आ वाह लक्ष्मी ठीक आ गलो हाँ। तब तो ठीक हो आ लक्ष्मी यदि उ लक्ष्मी बन गलो कि ना तब अरे तब तो घरे बर्बाद हो बंटा धार बांटा धार हाँ। और कहम बोला तू रोड पे आ जीबो एगो बात समझनी है ना बताई औरतियो तहार में बानू हां कमैबो ना नु हां कमैबो यदि ना हां तो देखो देखा के तो भले मार दी हवा लेकिन कोनो के ना देखई हवा हां अल्लाह तो मरी हवा कही हवा नु कमाई ते कत ई जवा कुछ करी तो ई जवा भात आ कमाइबो ना तो खइबा का खइबा का सुथनिया ये राजा जी अब गाना में चलल भोजपुरिया हाँ। हां ठीक चल उहे बात बा आ ओइसन काम करी ह हां देखो औरत के जब तक तू माल देवत रह पैसा पैसा हां जब तक तार सेवा एकदम सत्कार खुश एकदम खुश एकदम खुश हां जो ही यदि कमी हो गलवा हां और को हम अब चलो एक बाद जो हो नो हां तार कोनो वैल्यू तार घर में नहीं नहीं जैसे कमा एकदम बात सही कहला अगर कमा हां औरतिया के पूर्ति करत रहबो हां हैं हां तो तार कोनो कमी के देखी रही अरे गोड़ पैरो दबाई हो गोड़ो दबाई सब करी तिलू लगावे खातिर कहबो नो नाहियो कहबो नो लगाई लेकिन बंडालवा दे देले जे तबे तहार सेवा सत्कार होई आ जहिए पैसा का कमी हो गलो नो हां कहब लतार मार के लतार हां और ऐसा लतार बारी नो कि दरवाजा के बाहर 3 दिन पहले तू चल वाह आ पूछो हु ना नहीं हां आउ सब दो दिक्कत हो हां दोसर कोई आके देखियो सुन सा हां ठीक करत है ये कमाए ना धमाए तब तो मरबे करबा हां हां बात ऐसे सही लेकिन कमाए पे ध्यान दियो औरती जोन कहे नो झुमका हाँ। कहे लहंगा कहे सब बिया एकदम हाजिर हां हाजिर कर दो अब महीना में आ दे देम कमाइबे तबे न देबा हाँ। सही दे देबा माने वो है माने बैठल देबा ना माने कमाएम और मेहनत कर कमा हाँ। तबे बीबी आ ना तो
वो आपत्ति हो बीबी। ओ लेकिन कमाइबा तबे तहार बीबी हाँ। ना तो पैसा रखब तो हाँ। बीबी तहार ना। दोसर कोई हवा उड़ा के चल जाओ आप तो आ दोसरा शादी करा दो दोसरा से कहब शादी ना। करावला है। फिर कहियो न के तू हम ही कहब भाई शादी का हमारा औरतिया भाग गेल आ तो पैसा में ना देले बताओ औरतिया भगी हवा ना। हाँ अरे कमाइबा ना तो क्या औरत के श्रृंगार बा पैसा। पैसा हां आ मर्द आ के जो आवाज सिंगार बा पैसे पैसे पैसा मर्द के पास बा तो इज्जत मिली। इज्जत बा ना तो बोल ओके ठीक ओके समझ में आई। हाँ समझ आ गया। और एक क्वेश्चन बता हाँ। दी। अब के क्वेश्चन पूछला हां तू तो पूछनी है आंख के आ ऑपरेशन फिर अब के फिर कह दो देखो हमारा भी समय न समय लेके बता दी 5 मिनट तो लागी। और तो करो तो मूल्य लागेला नो हम जाइन दे बड़ी बढ़िया बढ़िया क्वेश्चन दिहिला लेकिन कोनो साला पैसा ना दो। अच्छा तब पैसा एक काम करी बोली सामाजिक कार्य तो रवा करत नहीं हम तो सामाजिक कार्य हमेशा करीला। अब देखी के बरो प्रॉब्लम ओकरा हल कर देनी वो सामाजिक कार्य बा। हम हॉले करबे करीला के करो जाइन दे हमारा का विचार रहेला कि करो सहायता कर दी एकदम आ सही। सहायता के फेर में हम ना रही। हाँ। हम हमेशा सहायता करीला। दूसरा करी हां एकदम जो एकदम सही। हमारा नत कर लेकिन कहब तो हम कर दे। रवा कर दे हाँ। थे तो रवा भगवान करी हम सहायता। तो भगवाने नु सब हमें हाँ दोसरा के बिगाड़ला से कोई बिगड़ेला ना एकदम ना हाँ तो बोली तो कहत रही। हाँ देखी सोच समझ के हमारे भाई क्वेश्चन हाँ ना ना एकदम क्वेश्चन जानी कि ना। हाँ जनबे कर हम हाँ। रवा से पूछी ना बढ़िया हाँ हाँ ये है मतलब अब हमारे से पूछे ला हाँ। हमारा जब ना जानकारी है तो हाँ। हम रवा से भी आइला हाँ हाँ रवा बताइला तब कनी हम जाके बता दिला। कहे के हमार मतलब है हाँ देखी क्वेश्चन तो सब कुछ करेला हाँ हाँ लेकिन कभी क्वेश्चनो ऐसा होला नु हाँ हाँ कुछ टेढ़ हाँ, हो जाला। हो तो जाला। बताई क्वेश्चन में हाँ कि आदर्श पति पत्नी के का कहल जाला। आदर्श पत्नी ओकरे के कहल जाला तो पत्नी के एकदम खुश रखे। एकदम हाँ खुश। दिल दिमाग से एकदम खुश रखे। हाँ हाँ आदर्श पत्नी आदर्श पत्नी हाँ जो पति के कभी कुछ ना देख सके। आए हाँ,